चलिए मिक्सर। ज्यादा दिमाग लगाने की जरूरत नहीं है, यहाँ से भी हो सकता है। ज्यादा दिमाग लगाने की जरूरत नहीं है। ना, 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 ना। चलो मिलके देखते हैं। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, आप सबके स्वागत है फिर से एक बार सीजी मिक्सर में। संगवारी, वीडियो ला देखे बर झन भुलाव, बहुत मजेदार है। अभी हमर मन के चलत है शूटिंग। ये ओए कहा तेल बंद कर दे जी। हाँ जी। तो अभी चलत है शूटिंग और जबरदस्त है। ये टाइटल बता देता हूँ आप मन ला, अभी नहीं डाली था बंदा। साइलेंट। Rolling camera. तो टाइटल के नाम बताना रहिस ना मोला, तो टाइटल के नाम ये है, यह क्राइम से जुड़े हुए, क्राइम पेट्रोल आप मन देखे हो, जरूर देखे हो, जाहिर सी बात है। तो ये हमर छत्तीसगढ़ी एक लैंग्वेज है, तो मतलब एक आज के महंगाई बढ़ गई पेट्रोल के, तो ओकर थ्रू हमन है ना, ये बनात हन माटी तेल ऊपर, क्राइम माटी तेल। ये थोड़ा कॉमेडी है और थोड़ा सीरियस भी है और जबरदस्त है, आप मन ला बहुत मजा आही। ठीक है, देखा, होती देखा। Silent, action, ready? Rolling, action. तो आखिर ये हादसा कैसे होइस और काबर होइस? ज्यादा दिमाग लगाए के जरूरत नहीं है, चलो मिलके देखथन निपोर, मजा आही। क्या मजा आ गया, निपोर मजा आ गया। ठीक है। अनूप सिंह सोनियो। अनूप सिंह सोनियो, सोनियो के देख ले। मैं हर अनूप सिंह सोनियो। तो सभा अनूप सिंह सोनियो, सोनियो। और आगे दिखाबो। अभी। इहे सीन लेबो, अभी कर, इहे सीन। तो फिर सुबह सुबह एकदम जल्दी आबो। देवेश भैया, माहौल में। ओए। हाँ, शूट जल्दी खत्म करो, उसके बाद। तो ये वाला कैसे करबो? काला। कितनी नीचे आ सका है ना, अब हो गया। उधर। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। स्वागत करत हूँ मैं आप मन के सीजी मिक्सर में। तो संगवारी हो, शूटिंग चलत हे और सांझ के बेरा हो गए हे, जेला आप मन देख सकत हो। दद्दू भाई हा बहुत मेहनत करे हवय, हमर सब्बो पूरा टीम बर खाना पीना के देख रेख उही करत हे। मतलब खाना वाना बनाथे, देथे और खुद भी खाथे। पूरा प्रोडक्शन जो खाना पीना के है वही संभालथे। हमर जो सीजी मिक्सर के ओनर है हमर दद्दू, बोले ओकर रियल नाम है परशुराम यादव, जो कामराज के निवासी है, वहाँ रहिथे। और अपन तो देखते रहिथो यार अमलेश नागेश ला ये वीडियो में, हमन ला आज देख लो। तो लगे रहा वीडियो में। हाँ, अब संगवारी हो, वीडियो देखे बर झन भुलाहू। आप मन के यूट्यूब चैनल में आही सीजी की वाइन्स में। क्राइम माटी तेल। बहुत ही धमाकेदार वीडियो आने वाला है बहुत दिन के बाद। कृपया गलतियों में ध्यान ना दें। धन्यवाद। दे दूँ त कमेंट में बता दूँ। आज चोर हा आज मोर गेटअप में है और मैं हा दूसरा। हमारे रुद्रा भाई कुछ बोलना चाहते। क्या बोलूँ मैं? छत्तीसगढ़ी बोले करके क्या सोल के था? क्या बोलूँ मैं? या। तो मैं भी यहाँ हिंदी में बोलते था, बोला बोले कर तो। कौन में भैया? कामे? कतको ब्लॉग में कभू कभू बोलते। जरूरी थोड़ा है भाई। तो सारा करिया। अबे ते हैं, पहले बतात हूँ, ऐसे ऐसे मत करे कर मोर। तो ऐसे करो। झगड़ा मत हो रे, पुलिस वाला झगड़ा नहीं भाई, पुलिस वाले वाला मन की इज्जत करते हैं। कोई इज्जत नहीं करे देख, इतनी आ गया, रुक, देख, देख, अब भैया कुछ बोलो तो। तो दोस्तों, आप देख सकते हैं दस्तक कभी भी दे सकते हैं। ले आप बोल। तो मैं हाँ बोले हूँ भैया, मैं हिंदी में हिंदी में कार बोले आपसे मैं बात करूँ। तो एक गलत किया है। हिंदी बात करें तो बोलते हैं हिंदी में बात करो। तो मैंने बोला उमेश भैया भी कभी कभी हिंदी में बोलता है। तो त ये चड्डी नहीं पहने, त तहूँ नहीं पहने। ये माफी मांगत है। नर्वस आ गए बेचारा। ये करवा दिए। कर रहा हूँ, नहीं होता है, कोई दिक्कत नहीं। कैमरा धरा यार, कैमरामैन। मार, मार, मार। समझा दे, मार खा। अरे जा, बोल दे। भाग जा, भाग, अरे तू भाग जा। भाग, चोर, भाग, भाग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सब्बो झन के सीजी में। ओला छोड़, ओला, इतिया उमेश जी। दो तीन घांव हो गया स्वागत करत करत, फिर से बताओ भैया, वीडियो नया आने वाला है। ये मन ब्लॉग बना के अच्छा करथे। कामे ब्लॉग बना, कौन सा भाग? संस्कृत। ला ला ला। चलो। ओके। नहीं, ठीक है, आओ, कभी कभी होता है जी। तो वैसे बोलना, चलो बैठो। कभी कभार हो जाता। तो उमेश भैया बोलथे, ओला नहीं बोलत यार। तो संगवारी हो, हमन फिर से आ गए हैं सीजी मिक्सर के चैनल में। बार बार आत रहथन भैया, पैसा देथे तो नहीं आय ल पड़थे गा। हाँ। तो भैया, जैसे कि छत्तीसगढ़ सशस्त्र बल वाला तैं बेल्ट पहिने हस, तो उसने तोर जगह एको ठो बेल्ट हे का गा, जेला तैं पहिनत होबे, फिर ओला घर में छोड़त होबे, तो घर में हे, मतलब, चल ठीक है। हाँ। ए भाई, ए भाई। अब मोर ला सुन, आदमी मन इच्छाधारी होथे। कैसे होथे? हाँ। कैसे होथे? एला तो जानना है। मैं तोला पूछत हूँ। कैसे होथे? आदमी मन इच्छाधारी कैसे होथे? हाँ। काबर कि गिर के तोर हाथ टूट गे, का बन गे? कोलवा। हाँ, गोड़ टूट गे। लंगड़ा। आदमी इच्छाधारी होथे। लेकिन सिर्फ अउ सिर्फ ओकर मन जगह एक चीज नहीं रहा। हाँ। कार नहीं रहा, जानता? मनी। पैसा। जज्बात, पैसों की कीमत सभी को पता है। और पैसा, पैसा, पैसा। चलो। बस पैसा ही। संगवारी हो, देखा, एक झन के बर्थडे है, हमन ओला विश करबो। हमन कैसे विश करते हैं? Happy birthday. Happy birthday bro. और सारी घलो जानथे मैं डीजे बजाहूँ।